कार्यक्रम चालू करें। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। अभी हमन उपस्थित हन साहू समाज के युवक युवती परिचय सम्मेलन म, जेमा एक झन सियान हे, जे ह गौ माता बर लोगन मन ला अपील करथे, जागरूक करथे। संगवारी हो, आज के टाइम म लोगन मन ह गाय ला पाले ल छोड़ के ओमन ला बाहर खेदे के बाद कुकुर जैसे चीज ला पालथे। जय जोहार। आपके नाम का हे? छत्तीसगढ़। मोर नाम हे अगमदास साहू। मैं विद्युत नगर दुर्ग में रहिथों और पिछले 10 साल से गाय मन ला संरक्षण दे के प्रयास में लगे हों। और मैं आम जनता, शासन प्रशासन, जनप्रतिनिधि, सभी बंधुओं से मैं अपील करत हों कि अपन अपन स्तर पे, अपन अपन सुविधा के अनुसार गाय बछड़ा मन ला संरक्षण दे के कोशिश करव, ताकि ये किसी प्रकार के लवारिस ना होय। और एकर लवारिस होय के कारण हम ही सभी नागरिक, हम ही सब लोग हैं। और पहले के ज़माने में सब ये लोग घर में रहते थे, आज ये घर से बाहर हो गए हैं और लोग इसके जगह कुत्ते पालने शुरू कर दिए हैं। तो मैं ये नहीं बोलता हूँ कि कुत्ता मत पालो, पालो, लेकिन साथ में इनको भी संरक्षण दो, इनको भी अपनी अपनी सुविधा के अनुसार इनको भी संरक्षण देने की कृपा करो। आपके दिमाग में ये अपील करे के बात कब से आइस, कैसे आइस ये बात, कैसे मतलब लोगन मन ला जागरूक करत हो, ये कहाँ से आइस, बताओ। मैं, हाँ, अभी मैं विद्युत नगर में रहता हूँ। मैं वहाँ भी अभी पाँच छः गाय बछड़ा रखे हों और आसपास में मोर पड़ोस मन ला भी तकलीफ होत हे, लेकिन वही सब चीज़ हे कि कोई सिर्फ गौ माता, गौ माता तो सबो कथे, लेकिन एला संरक्षण दे के कोई कोशिश नहीं करे। और जब कहीं पे कोई दुख तकलीफ आथे, तब आदमी ह ओला केला खवाए बर अउ तरह तरह के गुड़ चना खवाए बर खोजत रथे, गोवर्धन पूजा के दिन खोजत रथे, लेकिन संरक्षण कोई नहीं देना चाहे। अउ यहाँ तक के कोई दुआरी में आ जाथे तो जूठा दे बर तैयार हो जाथे अउ गौ माता बोलथे। तो मोर कहे के मतलब हे कि अपन अपन स्तर पे अपन सुविधा के अनुसार एला संरक्षण दो। नहीं तो आप लोगन ला डायरेक्ट अपील का करत हो, सीधे शब्दों में, एकदम सिंपल शब्दों में? हाँ, डायरेक्ट अपील मोर ये हे कि गौ माता मन ला कैसे भी करके अपन अपन सुविधा के अनुसार संरक्षण दो, अपन पास रखे के कोशिश करो। अच्छा, तो अभी भी तो जैसे सरकार भी तो एकर बहुत गौठान वगैरह बनाए हे, अउ जैसे कि एकर संरक्षण करत हे, तो एमे का कहू आप? अब सरकार के जो प्रोग्राम हे वो तो कहीं पे ज़्यादा उतना नज़र नहीं आए, लेकिन एमे अब अच्छा स्तर पे काम करना बहुत ज़रूरी हे। शासन ला भी और जनप्रतिनिधि मन ला भी ध्यान देना हे और आम नागरिक ला भी ध्यान देना हे कि शासन के ऊपर जोर डाले और एकर जो संरक्षण के जो व्यवस्था हे ओला पुनर्जोर कार्यक्रम चालू करे। गौधन रखे से लोगन ला का का फायदा हो सकत हे, बताओ। एकर से बहुत कुछ फायदा हे। गौमूत्र भी काम आथे, गोबर भी काम आथे और दूध दही तो मिलबे करही, तो ये सब फायदा हे। और गौ के रहे से बोलथे, ज्योतिष मन भी बोलथे कि गौ रहे से सारी जो वास्तु दोष हे वो दूर हो जाथे। जे मन ह गौ माता ला पाले ल छोड़ के, गाय बछरू ला पाले ल छोड़ के अभी कुकुर बिलई ल पालथे, ओकर मन ला का संदेश दू? अब मैं ह ये नहीं कहूँ कि कुकुर बिलई मत पालो, अपन अपन जो इच्छा हे ओकर हिसाब से आप कुकुर बिलई भी पालो, लेकिन साथ में गौ माता ला भी संरक्षण दे के कोशिश करो। संगवारी हो, जैसे कि आजकल के समय म लोगन मन ह गरू गाय ला छोड़ के कुकुर बिलई पालत हे, अउ एकर संबंधित विषय म दीदी से बात करथन कि गऊ ला संरक्षण काबर करना चाहिए, कैसे करना चाहिए, ये विषय में का कहू दीदी? लोगन मन आजकल, पहली तो गरू गाय हर घर में रहे, अभी कुकुर बिलई रथे, एमा का कहू? हाँ, अरे, इंसान मतलब सब ला ना दूध, मक्खन, छाछ सब ला चाहिए, लेकिन गाय के सेवा कोई नहीं करना चाहे। और गौ माता किथे, लेकिन गौ माता के सेवा नहीं करना चाहे। ओला आज के डेट में सब समस्या समझथे, सब झंझट समझथे। तो मैं ये कहना चाहत हूँ, आप भगवान, पत्थर ला भगवान समझथे, लेकिन पत्थर भगवान नहीं, वही गौ माता ही भगवान है, सूर्य देव ही भगवान है, चंद्रमा, धरती, यही सब भगवान, लेकिन आदमी पत्थर ला भगवान समझथे। गौ माता के सेवा करो, गौ रखो, साल भर में एक बार गाय खोजथे पूजा करे बर, साल भर भगा देना चाहथे। तो जो आप भगवान, जेला भगवान मानथव, ओकर आप सेवा करो, रखो, और वही हमर गौ माता ही हमर माता है, वही हमर भगवान है, ये मैं कहना चाहत हूँ। लोगन मन ला का संदेश दूहू, जे मन ह आजकल का है, भले कुकुर बिलई गंदगी ल साफ कर लीही, हाँ। लेकिन गोबर ला साफ करे बर अउ, मतलब गोबर के, मतलब जो गरू गाय है ओकर सेवा करे बर कतराथे, अइसन लोगन मन ला का संदेश दूहू? हाँ, मैं तो कहना चाहत हूँ, कुकुर बिलई ला तो मतलब छुए से ही घिन लागथे हमला, और गौ माता ल छुए से ही आदमी के जो दिल के धड़कन है, जो बीपी हाई नहीं होए, बीपी सामान्य रहिथे। त आप गऊ पालो। अमेरिका में कई डॉलर दे दे के गऊ के ऊपर हाथ ला फेरे बर कई डॉलर देथे। त हमन ला जब यहाँ मिलत हे, गऊ माता मिलत हे, त हम गऊ माता ल पाल लन अउ अपन ओकर ऊपर हाथ फेरन, ओकर प्रणाम करन, उही हमर माता हे। वैसे ओला भगवान मान के पूजा करतिस त आज गऊ ह ना रोड रोड में नहीं घूमतिस। आप वृंदावन अउ मथुरा जाके देखो, उहाँ एक भी गऊ मिल जाही रोड में त कहू, वहाँ के मन ह ओला पूरा भगवान देवता मान के ओकर सेवा करत हे। एकर कारण वृंदावन मथुरा में एक गाय नहीं, आज भी नहीं मिला, हाँ, नहीं मिला। यहाँ हमर छत्तीसगढ़ में यही मिलथे वो सब, यही दुर्घटना होथे। अउ गऊ ला दुर्घटना के, अपन दुर्घटना होए के उही ला ओकरे ऊपर माथा ए कर देथे कि मोर दुर्घटना गाय के कारण होइस कहिके। लेकिन सामान्य गाय ला अपन घर में बांधो, सेवा करो त कहाँ से दुर्घटना होही? वहू मन ला चोट पहुँचथे, अभी आप ला चोट पहुँचथे तो वहू मन ला चोट पहुँचथे, ये मोर कहना है। तो आप गाय के सेवा करो अउ ओकर देखभाल करो, ना वहू ल चोट पहुँचे ना आप ला भी चोट मत पहुँचे। अउ कोई अउ भगवान नहीं है दुनिया में, वही गौ माता भगवान है। दीदी, आप कुछ कहो। त देखे संगवारी हो के दीदी। धन्यवाद भैया। धन्यवाद दीदी। आप मन के नाम बताओ, कहाँ से हरे? धनेश्वरी साहू, अउ मैं हा निशुल्क बर्तन बैंक चलात हूँ रिसाली से। अउ मैं ये में का है कि ये प्लास्टिक वगैरह जो के उपयोग करथे, उही प्लास्टिक ला गाय खाथे, त उही गाय ह खा के मरत हे। त एकर कारण हमन ह प्लास्टिक के उपयोग मत करो, मतलब प्लास्टिक ला, बर्तन के, स्टील बर्तन के उपयोग करो, जेकर से साफ सफाई भी रह सके और गंदगी ना फैल सके, धरती माता के गंदगी ना में फैल ना सके और गौ माता भी ओला सेवन ना कर। आपके बर्तन बैंक में होथे का, का करथो आप? हाँ, हमन बर्तन रखे हन, वो जेकर यहाँ किसी कहीं भी कार्यक्रम होथे, बड़े बड़े कार्यक्रम होथे, देवी भागवत, भागवत वगैरह कुछ भी कार्यक्रम होथे, तो ओमे 100 से हमन 2000 बर्तन उपलब्ध करा देथन। और वो ना उपलब्ध होथे तो वो बर्तन ला धो मांज के मस्त उही उपयोग। ये जो प्लास्टिक उपयोग करना, ये हमर संस्कार में नहीं है। पुराना जो पुराना हमन ह ठेठी खुरमी ल अपनात हन, ये सब ला चीला फरा ल अपनात हन, त पुराना संस्कृति बर्तन ला काबर नहीं अपनान, काबर प्लास्टिक में खाबो हम? तो वहू पुराना सभ्यता ला अपनाओ ना भाई, ये हमर कहना है। नहीं, तो आपके बर्तन बैंक में जैसे कुछ जो कार्यक्रम होथे, तो यहाँ आप बर्तन उपलब्ध कराथो निशुल्क? उपलब्ध करा। जेमन नीडी हे, तेमन ला? हाँ, हाँ, नहीं, मतलब संस्था मन ला, कोई के यहाँ मरनी हरनी जो भी कार्यक्रम होथे, जैसे शादी ब्याह, जैसे छोटे से छोटे कार्यक्रम, बीसी वाले मन भी लेगथे मोर से बर्तन। अच्छा, अच्छा। हाँ, तो जैसे कोई ला आपका संपर्क करना है भिलाई क्षेत्र में, त का आपके कॉन्टैक्ट नंबर बताओ। कॉन्टैक्ट नंबर है मोर 9009693855 और रिसाली सेक्टर में छोटा रावण मैदान के पास है। और श्रद्धा पुरेंद्र साहू है जो, ओकर साथ वो भी निशुल्क बर्तन बैंक चलाथे, ओकर साथ हमन ग्रुप में काम करथे। आपके महिला मंडल के का नाम है? अब आप अकेला चलाथो कि नहीं, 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 ग्रुप में अकेला भी देथन या ज़्यादा, जैसे ज़्यादा बड़े कार्यक्रम है तो सबसे एक साथ सब ग्रुप सहित भी मिला के देथन हमन। नई पहल एक निशुल्क बर्तन बैंक, ये हमन मन के। हाँ, thank you. जैसे कि संगवारी हो, आप मन देखेन दीदी के का कहना है, गौ के रक्षा करो, कुकुर बिलई ला छोड़ के भी गरु गाय के पालन करो, ओकर सेवा करो, एमा ही भगवान बसथे। संगवारी हो, साहू समाज युवक युवती सम्मेलन म एक अउ ग्रुप हे, जेमन उड़ान के नाम से हे। एकर ग्रुप के बारे में पूछथन, एमन का, एकर मन के विशेषता का हे? आपके ग्रुप के का नाम हे? आप का का करे हो? आपके लोगन मन ला का हेल्प होथे, बताओ। मोर नाम अंजू साहू हो, मैं संस्थापिका एवं अध्यक्ष हूँ उड़ान एक मंजिल संस्था के। और हमर संस्था म अभी तक के जो है 5 साल हो गए हैं हमर संस्था ला कार्य करत हुए, तो संस्था म 1000 से अधिक महिला मन ला हमन प्रशिक्षण दे चुके हन और रोजगार के कार्य करथन। और साथ ही सबसे जो है छत्तीसगढ़ म पहला हमर Golden Book of World Record म दर्ज है हमर नाम जो है, और गोल्डन बुक म एक नाम से दर्ज है कि 35 से ऊपर महिला मन के, जो कि 50-60 साल की उम्र, जो कि नानी दादी भी बन चुके हैं, तैसन तैसन मन ला हमन क्रिकेट म आगे लाए हैं। मतलब बेलन से बैट तक के सफर करवाए के श्रेय जो है हमर संस्था ला जाथे छत्तीसगढ़ म। आप वर्ल्ड रिकॉर्ड का चीज़ के मिले हे? वर्ल्ड रिकॉर्ड के जो किताब मिले हे, आपके ग्रुप ला का चीज़ बर मिले हे? प्रशिक्षण दे के नाम से? हमर संस्था ला जो है Golden Book of World Record जो है महिला क्रिकेट के नाम से, खास करके गृहिणी मन के, लड़की मन के नहीं है, गृहिणी मन के, जो कि 35 साल से ऊपर, 35 से 60 साल के, मतलब जब हम पहली बार करवा रहे हैं तो 62 एज की महिला जो है खेले रहिस हे, जो कि दादी नानी बन चुके रहिन हे, ऐसे ऐसे महिला मन ला हमन मैदान में उतारे हन और चार टीम से चालू होकर के आज ये छत्तीसगढ़ में पूरा 20 टीम है महिला क्रिकेट के। तो आप मन महिला लोगन मन ला का चीज़ के प्रशिक्षण देथो अभी? त आप मन का चीज़ के प्रशिक्षण देथो? हमर संस्था में बहुत से चीज़ से प्रशिक्षण होथे रोजगार बर, जैसे कि कैंडल बनाना, हर्बल गुलाल बनाना है और फिनाइल है, सर्फ है, इसने करके हमन बहुत सारा प्रशिक्षण देथन और साथ ही क्रिकेट जो है महिला मन ला सिखाए बर भी प्रशिक्षण देथन। त जैसे यहाँ के जो भिलाई सेक्टर ये वाला क्लस्टर के जो लोगन मन हे, दीदी मन हे, ओमन ला आप संपर्क करना चाही त आपका कॉन्टैक्ट नंबर बताओ, जेकर से आपसे संपर्क कर पाए रोजगार बर, सीखे बर। हमर संस्था जो है सेक्टर 7 में निवास रहिथे और सड़क 11 में है, 9B quarter number है, तो वहाँ आ करके ओमन संपर्क कर सकत हे, रोजगार संबंधी हो चाहे प्रशिक्षण संबंधी हो, चाहे अगर महिला मन ला क्रिकेट भी सीखना होही तभू ले हमन सिखाथन। ठीक है, जय जोहार दीदी।